बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बुजुर्गान दीन ने फरमाया है कि इसके देखने वालों की सब मुश्किलें आसान हो जाएंगी। सुबह इसको देखकर जो काम शुरू किया जाएगा पूरा होगा और गैबी तरीकों से रिज़्क की दौलत आने लगेगी इंशाअल्लाह। अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून। अलिफ लाम मीम साद हामीम यासीन काफ हा या ऐन साद क़ाफ आमीन। अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून। अलिफ लाम मीम साद हामीम यासीन काफ हा या ऐन साद क़ाफ आमीन। अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून। अलिफ लाम मीम साद हामीम यासीन काफ हा या ऐन साद क़ाफ आमीन। अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून। अलिफ लाम मीम साद हामीम यासीन काफ हा या ऐन साद क़ाफ आमीन।
अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून अलिफ लाम मीम صاد حاميم ياسين كاف ها يا عين صاد قاف آمين ألف لام ميم حاميم عين سين قاف نون ألف لام ميم صاد حاميم ياسين كاف ها يا عين صاد قاف آمين ألف لام ميم حاميم عين سين قاف نون ألف لام ميم صاد حاميم ياسين كاف ها يا عين صاد قاف آمين ألف لام ميم حاميم عين سين قاف نون ألف لام ميم صاد حاميم ياسين كاف ها يا عين صاد قاف آمين ألف لام ميم حاميم عين سين قاف نون
अलिफ लाम मीम सॉद हामीम यासीन काफ हा या ऐन सॉद क़ाफ आमीन अलिफ लाम मीम हामीम ऐन सीन क़ाफ नून अलिफ लाम मीम सॉद हामीम यासीन काफ हा या ऐन सॉद क़ाफ आमीन।